जोहार। चाय सुंदरी योजना पश्चिम बंगाल सरकार के द्वारा चाय श्रमिक मन के टी वर्कर के देने वाला एक योजना लगे और एकर विपरीत असम में असम सरकार के द्वारा चाय श्रमिक टी वर्कर के लाभालाभ या फिर लाभ पहुँचाए वाला कोई भी ऐसा योजना आसोनी नखे बनल। चाय सुंदरी योजना के तहत पश्चिम बंगाल सरकार यानी कि ममता दी के सरकार 3,80,000 परिवार के यानी कि टी वर्कर मन के पक्का घर देलक और देते हैं। घर के साथ साथ जमीन के पट्टा भी देलक। घर के लागत 5.5 लाख रुपया है के, जेकर में दो गो रूम, एक किचन, एक बरंदा और लेटरिन बाथरूम आहे। अब बगान के काम करने वाला व्यक्ति यानी कि टी वर्कर मन रिटायर होल पछे भी वह घर में, वह जमीन में रह पारबेन। यानी पश्चिम बंगाल सरकार टी वर्कर मन के चा बगान कर माटी कर अधिकार, माटी पट्टा देलक। और असम भारत कर सबसे अधिक चाय उत्पादन करे वाला राज्य लगे। लगभग 52% से अधिक चाय कर उत्पादन अकेला असम करेला, लेकिन असम कर टी वर्कर मन के लिए असम सरकार के द्वारा कोई भी स्पेशल योजना आसोनी नखे बनाल, जेकर से चाय श्रमिक मन के सीधा तौर पे लाभ पहुँचे। और असम कर बीजेपी सरकार लाख लाख टी वर्कर मन के वोट तो लेलक, लेकिन बदली में का देलक? ना एससी देलक, ना एसटी देलक, ना पक्का के घर देलक, ना ही बगान कर जमीन कर अधिकार देलक। कुछ परिवार मन के कंपनी तरफ से पक्का घर मिले, लेकिन असम सरकार के बटे से देने वाला कोई भी ऐसा आसुनी स्कीम नखे देवल, जेकर से चार श्रमिक मन के लाभ पहुँच सके। बगान कर व्यक्ति मने बीजेपी सरकार के वोट देवे ना, लेकिन बदली में बीजेपी सरकार बगान के बेच देवेला। वेस्ट बंगाल कर टी वर्कर मन के दैनिक हजरा में जब 18 रुपया वृद्धि करल जाएला, तब जाके असम कर भी टी वर्कर मन के दैनिक हजरा में 18 रुपया वृद्धि करल जाला। वही प्रकार जब बंगाल सरकार के द्वारा टी वर्कर मन के जमीन के अधिकार और पक्का के घर देवल जाएला, तो असम सरकार के द्वारा भी टी वर्कर मन के जमीन के अधिकार, यानी कि बगान कर जो माटी है ओकर अधिकार और पक्का घर देना चाहिए, लेकिन असम सरकार ऐसा नहीं करेला। असम विश्व का 17% चाय कर उत्पादन करेला। Green tea, black tea, brown tea, ऐसा कई प्रकार का ब्रांड असम टी के रहा है, जो कि विश्व में काफ़ी प्रसिद्ध और लोकप्रिय है। लेकिन फिर भी असम कर टी वर्कर मन के निजी से जमीन नखे, घर नखे। रिटायरमेंट होल पछे श्रमिक मन कहाँ जाबेन? सरकार कृषि भूमि के उद्योग भूमि में बदले मारेला, लेकिन असम कर जो चाय बगान के लीज माटी है, ओके टी वर्कर के नाम में यानी कि माटी पट्टा देवे नहीं पारेला। सरकार चाहे तो सब कुछ करे पारेला, लेकिन नहीं करेला। असम सरकार सिर्फ वोट कर भाषा ही बुझा पाएला या बुझेला। वीडियो में इतना ही रहे। जानकारी अच्छा लगला, like share subscribe जरूर करबा।